नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरों विनय देवांगन अउ आप मन के स्वागत हे विनय सीजी व्लॉग म। अउ संगवारी हो, आज हेबे पोरा तिहार, अउ आप मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। अउ आज पोरा तिहार हे, तेकर सेती संगवारी हो घर में बनत हवे रंग रंग के, का बोलथे, रोटी पीठा दे, इसी टाइप से बनत हवे। ए दे, का का रोटी बनावत हस ओ? पूरी, भजिया, बरा। संगवारी हो, हमन जादा का रोटी नहीं बनावन, तीजा बर बनाबो। ए संगवारी हो, पोरा तिहार के सेती सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। ये तो दास। त ये दे बेटी, रोटी वोटी बनाई वाला काम चलत हे संगवारी हो, इस टाइप से। ये दे, ते बोल बोल जाबे त बना जैसे दिखला दे, फिर उसने क्या हो दियो। त संगवारी हो, अभी ना मैं नंदिया बइला बनाए बर माटी लाए बर जावत हबो। जे ना संगवारी वाते मेर मिलथे, बहुत दूर वाते मेर जाए लगही हमन ला। त चलो संगवारी हो, जाथन अब सीधा माटी लाए बर, तभे त नंदिया बइला बना पाबो का जी। त ना संगवारी हो, खेत के बीच में से जाए लगथे ऐसे, जो कि हमर गांव के सबो आदमी मन ऐसे ही, मतलब यही साइड से ही लेगथे। अउ संगवारी हो, का आप मन ऐसे लाथो कि नहीं लाओ, कमेंट में जरूर बताहू। तो चलो सीधा वही पास मिलथन संगवारी हो। त संगवारी हो, ये वाला जगह में ना हमन पहुंच गए हवन, जहाँ से एमेर ले माटी लेगे जाथे, जेमे कुछ खने टाइप के भी दिखत होही। यही जगह से लेके जाथे संगवारी हो माटी। अब बाकी गांव के पता नहीं संगवारी हो, लेकिन हमर गांव में ना यही जगह से माटी लेगथे। अब यही मेर ले नंदिया बइला बनाथे, जेकर पूजा होथे। तखन अंदर बहुत टाइट हे। हमर गांव में तो ऐसे हर साल ही करथे संगवारी हो, मतलब ना यही जगह से लेगथे माटी। ये देखिए वाला, ज्यादा कन तो लेगना नहीं है, खन लेथन माटी ला इस टाइप से। बाबा रे, बहुत अतना कन लाहन संगवारी हो माटी, जेमे दू ठन नंदिया बइला आराम से बन जाही। नहीं, अब बचे हुए माटी ला सीधा एकर साग बना देबो ना। माटी के बइला का है, माटी के बइला। वैसे सोचते त काबर? कोई एकर नहीं करे वाले बात आती था। बकवास हे। मैं कैसे बनाऊँ तो आदमी मुड़ी सन बनत हे। आदमी मुड़ी सन। आदमी मुड़ी सन बन जाथे तो याद हे। कैसे बनाथे मुड़ी ला? गोल बनाना रे, छोटे करना, हाथ बड़े जन कर दे मुड़ी ला। ऐसे नानचुन गोल बनाथे। तो मिस्टेक हो गई, कैसे करबे, बनाल नहीं आया ना। तो पापा ही ऐसे के रख दो संगवारी, पापा ही तो सीधा बनाही, बुरा नहीं आवाज बनाया था। मुड़ी ल बनाने नहीं बोलो, उसने तो बना, हमें बनाओ तिहर का। ते वो लोग का बना रहा है। और उतना अपन बना रहे हो नहीं है। वो नहीं आई। आधा तो बना के रख डर रहे हमें। ए दे हमर नदिया बइला। ये दे संगवारी हो, हमर नदिया बइला बन गए हवे अभी इस टाइप से। एक साल बाद जाए ला गाड़ी रही त ते जाबे मोर सन एक साल, तन दूसरा साल में मैं चल दूँ आराम से लाए बर, जाने। तो चलो रे भैया, फूल टोरथन आज बहुत सारा। माँ, गुलाब फूल है तको टोर दो का? माँ, वो गुलाब फूल ला। चलो भैया, इस टाइप से गुलाब फूल टोरा जाए। ये देखो संगवारी हो, हमर घर के गुलाब छोटे छोटे होथे, लेकिन सब चलही पूजा पाठ करे बर, चल जाएगा रे बाबा इतना सारा। यहाँ पास रख देते हैं थोड़ा। मस्त। बहुत सारा। ये संगवारी हो, तीन ठन मिले हमन ला गुलाब के फूल, तीन ठन मिल चुका है हम लोग को गुलाब का फूल। और तोड़ते हैं बाकी वाला। इस टाइप से ये भी है, ये उल टोरथन बहुत सारा संगवारी हो। ऐसे टाइप से जी हमर नदिया बइला, मरखंडा नदिया बइला में चघही। हाँ, जे हमर मरखंडा नदिया बइला में चघही, हाँ, ये वाला संगवारी। त अभी पापा पूजा करे चालू कर दे हवे। चल। ओमे मत फोड़ गा, फूट जाही, एमे फोड़ ना गा, एमे फोड़ ना कहीं नहीं हो। वो मैं फोड़ो, उसमें फोड़ता हूँ। सूखा है। दिखला कतना बड़े, चल रेंगा तो, बइला रेंगा तो। रेंगा, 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 चल दोनों कोई रेंगाओ एक साथ। वो कब है, वो मस्त है। देख के रेंगाबे रे, तोर बड़ जन हे फेर। हाँ, देख के रेंगाहू।